ॾाढो सुठो आहे त हिन कटनी में ॿाहिरियों कोई अची न सघंदो अॼु जे ॾींहं ते एॾो गंदो रहंदा खोलता कीचड़ गंदियूं गंदियूं शयूं माण्हुनि जो मुंहं करंदा होली इन जे लाइ आहे होली सच जो त्योहार जो माण्हू सम्झे त हर साल हिन होलीअ ते सबक वठी होली हिकु सम्झ जो त्योहार होली मनाई छाजे लाइ थी वञे अॼु जे ॾींहं ते कूड़ ऐं सच जो फ़ैसिलो थियो हुयो सत्यमेव जयते जीत हमेशा सत्य की होती है झूठ की कभी नहीं होती झूठ को पैर नहीं सांच को आंच नहीं ये ॻाल्हि सची आहे केॾो बि माण्हू कूड़ कंदो जीत सत्य जी थियणी आहे ऐं अॼु जे ॾींहं ते जेको होली जंहिंखे चऊं था मनाई वञे थी होलिका रखंदा बि आहिनि उनमें ॿाहिरि ॾिनियूं हिरण्यकश्यप जी भेण कूड़ी हिरण्यकश्यप कूड़ो प्रहलाद सच्चो भक्त गुरबाणी में हिकिड़ो शब्द बि हुआ नाम जपो ऐसे जी ऐसे गुरु प्रहलाद जपियो हरि जैसे जीअं गुरु नंढड़ो ॿार ऐं प्रहलाद बि नंढड़ो ॿार पुख्ता सांच को आंच नहीं केॾी प्रताड़ित उनजी वॾनि उन्हनि सां कयो हे त पीउ प्रहलाद जे त पीउ वो चएसि पियो मां भॻवानु ऐं जेको ईअं चवे मां भॻवानु आहियां उनजो माण्हू भॻवानु सदा में व्यापक आहे त मां वरी अलॻि सां कीअं थियो वो चएसि पियो तूं कीअं वॾनि ते ॻाल्हि कयो चलो मूंखे भॻवानु मञ न त मां तोखे राम न ॾींदो ख़तमु करे छॾ छा छा कयो अथई हाणे इहा कथा प्रतीक आहे ईअं थियो हुजे बि न बि थियो हुजे पर असांखे सच खे ॾिसणो आहे ओम जले विष्णु थले विष्णु पर्वत मस्तके ज्वाल माला कुलय विष्णु सर्व विष्णुमयी जगत ओम जले ओम यानी वो परमात्मा जल में प्रहलाद के जल में बुड़ियो वियो न बुड़ियो न बुॾो तल में हाथी छॾियो वियो प्रहलाद जे मथां पागल हाथी छॾियो वियो लेकिन हाथी ही समझदार माण्हू एॾो समझदार न चरणनि में हाथी वेहिजी थल में ओम जले विष्णु थले विष्णु पर्वत मस्तके मथों पर्वत चोटीअ तां प्रहलाद खे किरायो वियो प्रहलाद में कुझु बि न थियो ओम जले विष्णु थले विष्णु पर्वत मस्तके ज्वाल माला कुलय विष्णु सर्व विष्णुमयी जगत वो सर्व में जेको हाणे भाऊ गीत चई राम सां कर बता राम कोई धनुषधारी समझो सीता जो घोट ऐं दशरथ जो पुटु वो राम न राम जी प्रीत सच्ची प्रीत हिते आहे और कैसा कर धनुषधारी वो बीठो आहे हिकु तीर खणी करे वो राम राम अखर चवंदा उन राम बि उनजे राम सां राम जे पीउ
रघुअ भी उन राम खे ॼातो। राम सिर्फ़ नालो, यानी जेको सर्वव्यापक राम। मता राम सम्झो कि उहो धनुषधारी। राम सां कर प्रीत वही तूं कंहिं राम जे मंदिर में वेही रहंदे छा प्रीत करणु? प्रीत हिते आहे, हिते आहे राम सां प्रीत। कैसा? ये जेको राम सभिनी में, ऐं जेको उन राम सां गॾु प्रीत कंदो हिते माण्हुनि सां विढ़ंदो। या प्रीत प्रीत जेको उन राम खे सम्झंदो हिते ही प्रीत आहे। घट घट में हर जू बसे संतन करो पुकार। संतन महापुरुष राम पाण में ॾिठा, एॾे बि ॾिठा। इन राम सां प्रीत, सची प्रीत, इन प्रीत सां ही भक्ति थींदी आहे। मथा राम जी प्रीत सम्झो ने कंहिं मंदिर में राम सां जी प्रीत कयूं, उहा प्रीत न आहे। राम भी पंहिंजे गुरु वशिष्ठ खां राम सम्झाई पाण ई। 23 ॾींहं ते कथा जो 23 ॾींहुं हुयो। 22 ॾींहं कथा हली। वशिष्ठ पुछे थो पंहिंजे शिष्य राम राम हाणे देख, हाणे इहा थी असली गुरु भक्ति। पुछेसि तो चओ राम हाणे तोखे कीअं थो लॻे? चएसि तो मां पहिरियों मां राम कोई सम्झंदो या मां पाण खे राम को सम्झां। हाणे उहो राम न, हाणे रमे जो राम मां ॾिसां थो। उहो राम हिकु आहे, उहो राम सभिनी में व्यापक आहे। गुरु वशिष्ठ भागी पाए वियो पंहिंजे शिष्य खे। फुलनि जी बरखा थी वई। राम सम्झई त राम केरु आहे। वो पंहिंजे गुरुअ जे द्वारा निकिरे। कबीर चयो राम कृष्ण से को बड़ो, केरु वॾो लॻा। तिनों में गुण की, तीन लोग के जो धनी गुर आगे अधे। गुरुअ खां ई उन राम सम्झो। असली राम जी प्रीत हिते आहे। सम्झजो ॻाल्हि, भॻवान सां प्रीत असली हिते आहे। मथां सम्झो त कंहिं भॻवान कंहिं मूर्ति कंहिं मंदिर में प्रीत कंदासीं, हिते प्रीत आहे। हिते सभिनी खे मां हर कथा में चवां तव्हांजो घर मंदिर, मंदिर में मंदिर न ठाहे, ॿियो मंदिर बि न ठाहे। जेको ॿियो मंदिर ठाहे पूजा कंदो, कंहिं भॻवान खे विहारींदो, सॼा ॿाहिरि बेईमानी कंदे। असांजो घर मंदिर आहे, ॿियो मंदिर छो ठाहे? बाक़ी ठाहे अहिड़ी काई जॻह जीअं अतीत जंहिंमें तूं वेह पाण उन चार्ज करे उन राम खे जेको तुंहिंजे अंदरि आहे, जेको तुंहिंजी ज़ाल जे अंदरि आहे, तुंहिंजे माउ जे अंदरि आहे, तुंहिंजे पीउ जे अंदरि आहे, तुंहिंजे पुट जे अंदरि आहे, सभु ॼणा उते वेहो। असली मंदिर में तव्हां वेहो। असली मूर्त उहा आहे। मथां उहा मूर्त इहा सम्झो हीअं मूर्ति राम जी रखियूं, लक्ष्मण ऐं सीता, इहे राम त हे आहे। उहो राम थियो त्रेता में त थियो, तंहिंखां पोइ राम कान्हे थियो। हाणे राम असली राम सभिनी में वेठो। त होलीअ जे ॾींहुं त उहा जेॾीमहिल होलिका पंहिंजे भाउ खे गर्व सां थी चए कुड़ी, मां सरंदसि कान, मूंखे वरदान मिलियल आहे, मूंखे ॿाहिरि साड़े न सघंदी, मूंखे देर ताला मां खणी कश में विया थी, प्रहलाद सड़ी वेंदो, मां बची वेंदुसि। प्लस खे ॻाल्हि वणी, इहा आहे होलीअ जे ॾींहं ते काठी वठी करे जीअं मुर्दो साड़िबो आहे, ईअं वेठी पंहिंजे भाटे खे खणी करे कश में ॿाहिरि हुनखे त चिंता ई कान।
कुछ ऋषि ओम जय विष्णु थले विष्णु पर्वत मस्तके ज्वालामाला कुलय विष्णु सर्व विष्णु मही जगत सर्व में आहे विष्णु नानक नाम भी ठीक है जी करो ठीक है जब बाहर नहीं वही देखिए बराबर मिलना वो फैलती है सच जीते वो सत्य नेव जयते जीत हमेशा सत्य की होती है लेकिन सत्य की तब होती है जब कोई हारता है पहला जो खटने जी न कहे वो चाहे को जीअं तो के वणे तू क्यों कर जेको करना पंहिंजे पीउ खे चइबो जेको वणे कर मथों उछलाईं से पानी में कोड़ाईं हाथियुनि खां लताड़नि जी कोशिशि कयूं आख़िरी अॼु जे ॾींहं ते या बाहि में होलिका खे चई तूं वेही करे हुनखे खण होलिका सड़ी वई पहला बची जीत सच जी थी पर सच्चाई जेकी आहे अॼु जे ॾींहं ते हाणे गानो ॻाईंदासीं नचंदासीं होली के दिन दिल खिल जाते हैं रंगों में रंग मिल जाते हैं दुश्मन भी आज के दिन गले मिल जाते हैं अरे दुश्मन भी आज गले मिल जाते हैं अज जे ॾींहं ते विसाल में कंहिंसां टसल थी बि हुजे असांजी संसार थो वञे पर सच्ची होली हुआ उनखे बि होलीअ जे ॾींहं ते होली उहा गंदगीअ जी न आहे मिलण जी ये राम सां राम मिले मां त हिन जहिड़ी काई भक्ति कान्हे का जंहिंसां तसली हुजे अॼु वञी करे सुलह कर मुंहिंजे अंदरि तुंहिंजे प्रति भावना सही न आहे मिलो तो अॼु जे ॾींहं ते कोई भी अगर कैसा मन मुटाव हुजे सच्चाई त इहा आहे उन होलीअ जे ॾींहं ते मिली करे पंहिंजे मन खे सुधारियो ऐं होली सत्य जो त्योहार आहे कूड़े करकट जो त्योहार न आहे सच जो त्योहार आहे ऐं सत्य जी जय थियणी आहे ईअं न त अकड़ करे कोई सत्य खे चए मां खटंदुसि हारे तुझे हारे ता मुल हीरा जीते जा मुल कोडी हीरा लहंदा लख करोड़ी कोडे जा मुल कसीरा कि बुल्ले शाह तूने हार न मानी तो तुम बेमुर्शिद तुझो कोई पीर ही कान्हे तुझो कोई गुरु ही कान्हे बेमुर्शिद बेपीरा तुझो कोई पीर कान्हे हाणे इहो गानो हलाए करे सभिनी नचो गुल खणी करे भले हिक ॿिए खे रंग न आहे गुल